بسم الله الرحمن الرحيم। अस्सलामुअलैकुम मुअज़्ज़िज़ नाज़रीन, आप देख रहे हैं ओपीडिया यूट्यूब चैनल। सुब्हानल्लाहि अदद मा खलक़, सुब्हानल्लाहि मिल्अ मा खलक़, सुब्हानल्लाहि अदद मा फिल अर्ज़ि वस्समा, सुब्हानल्लाहि अदद मा खलक़, सुब्हानल्लाहि मिल्अ मा खलक़, सुब्हानल्लाहि अदद मा फिल अर्ज़ि वस्समा, सुब्हानल्लाहि अदद मा खलक़, सुब्हानल्लाहि मिल्अ मा खलक़, सुब्हानल्लाहि अदद मा फिल अर्ज़ि वस्समा, सुब्हानल्लाहि अदद मा खलक़, सुब्हानल्लाहि मिल्अ मा खलक़, सुब्हानल्लाहि अदद मा फिल अर्ज़ि वस्समा, सुब्हानल्लाहि अदद मा खलक़, सुब्हानल्लाहि मिल्अ मा खलक़, सुब्हानल्लाहि अदद मा फिल अर्ज़ि वस्समा, सुब्हानल्लाहि अदद मा खलक़, सुब्हानल्लाहि मिल्अ मा खलक़, सुब्हानल्लाहि अदद मा फिल अर्ज़ि वस्समा, सुब्हानल्लाहि अदद मा खलक़, सुब्हानल्लाहि मिल्अ मा खलक़, सुब्हानल्लाहि अदद मा फिल अर्ज़ि वस्समा, सुब्हानल्लाहि अदद मा खलक़, सुब्हानल्लाहि मिल्अ मा खलक़, सुब्हानल्लाहि अदद मा फिल अर्ज़ि वस्समा, सुब्हानल्लाहि अदद मा खलक़, सुब्हानल्लाहि मिल्अ मा खलक़, सुब्हानल्लाहि अदद मा फिल अर्ज़ि वस्समा, सुब्हानल्लाहि अदद मा खलक़, सुब्हानल्लाहि मिल्अ मा खलक़, सुब्हानल्लाहि अदद मा फिल अर्ज़ि वस्समा, सुब्हानल्लाहि अदद मा खलक़, सुब्हानल्लाहि
ما خلق سبحان الله عدد ما في الأرض والسماء سبحان الله عدد ما خلق سبحان الله ملء ما خلق سبحان الله عدد ما في الأرض والسماء سبحان الله عدد ما خلق سبحان الله ملء ما خلق سبحان الله عدد ما في الأرض والسماء سبحان الله عدد ما خلق سبحان الله ملء ما خلق سبحان الله عدد ما في الأرض والسماء سبحان الله عدد ما خلق سبحان الله ملء ما خلق سبحان الله عدد ما في الأرض والسماء سبحان الله عدد ما خلق سبحان الله ملء ما خلق سبحان الله عدد ما في الأرض والسماء سبحان الله عدد ما خلق سبحان الله ملء ما خلق سبحان الله عدد ما في الأرض والسماء